लीजिए शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। फोन करके हम तोरा बोलियो अपना दुआरी में, फोन करके हम तोरा बोलियो अपना दुआरी में। गे छौरी चौन हले भुसकारी में, गे गोरकी चौन करबो भुसकारी में। फोन करके हम तोरा बोलियो अपना दुआरी में, सुन फोन करके हम तोरा बोलियो अपना दुआरी में। गे छौरी चौन करबो भुसकारी में, गे छौरी चौन लेबो भुसकारी में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। माय बाप तोरा पूछ तो कहाँ बितैले रात गे, तोरा कसम छौ सुन गे छौरी सुन लीह गारी बात गे। चल हट। हे गे माय बाप तोरा पूछ तो कहाँ बितैले रात गे, तोरा कसम छौ सुन गे गोरकी सुन लीह गारी बात गे। होठ तो हर तू सब और तो हर तू सब अपन घर के पिछवाड़ी में। गे छौरी चौन हले भुसकारी में, गे गोरकी चौन करबो भुसकारी में। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। घूमे खातिर जाय छे खगड़िया सहेली के साथ गे, तोरा चक्कर में किसन दीवाना घर में सुनो बात गे। गे गोरकी घूमे खातिर जाय छे महस कुट सहेली के साथ गे, तोरा चक्कर में किसन दीवाना घर में सुनो बात गे। कपड़ा खोलबै बाबा के कतारी में, हे गे कपड़ा उतरबै मौसिम बाबा के कतारी में। गे छौरी चलने लेबो भुसकारी में, गे गोरकी चौन करबो भुसकारी में। चल गे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गाँव में हमरा दे दे चुम्मा सुन हे गे छौरी गे, नहीं तो तोरा ढोरी में छौरी ठुस दे बोलोरी गे। सुना गोरकी गाँव में हमरा दे दे चुम्मा सुन हे गे छौरी गे, नहीं तो तोरा ढोरी में हे गे ठुस दे बोलोरी गे। राइटर सुर से जित्र बिहार धरतो यकबारी में, हे गे शीत बसंत तोरा हे गे धरतो यकबारी में। गे छौरी चौन लेबो भुसकारी में, गे छौरी चौन करबो भुसकारी में। गे फोन करके हम तोरा बोलियो अपना दुआरी में, गे गोरकी फोन करके हम तोरा बोलियो अपना दुआरी में। हे गे छौरी चौन लेबो भुसकारी में, गे छौरी चौन करबो भुसकारी में। हे गे चल गे।